तो राम राम सा, आज म्हारे मन व्यो, मूं वेगो उठ गयो और झट दे कोनी गाड़ी माथे गयो और दूध लेने हाथे गयो। दूध देवा गया बापसी रे, झट दे कोनी पहुंच गया अपोरे महादेव जी रे। महादेव जी रे वे गया दर्शन, बारे आयो, बारे घणो पड़तो तावड़ो बेन रे हावरे। पछे बेन रे हावरे गयो, वो गाँव कोई आप जानता हो तो बताओ क्यों गाँव है, कमेंट करजो। पछे बेटो झट दे कोनी म्हारी बेन ने ले निकल्यो और बेन म्हारे लारे बैठी, मैं मस्त वीडियो बना दियो। और पछे दोई आई गया खेत रे में, बेन के खेत में वीडियो पर बनाओ, पर मैं ठीक है, वीडियो पर बनाओ खेत में। पछे खेत में बनायो वीडियो। पछे घणो पड़तो तो घरे तावड़ो, और पापा हाथ में ले कुवाड़ियो। पछे ट्राली में सिपटो बारे काढ़ियो, ने पछे बळीता पड़े जिने बळीतो वाढियो। पछे आगे बढ़ियो, मैं क्या मेरे को करना है तो करो परो। पछे बळीतो वाढी ने गयो घर में, घर में आबो वहां में उबो एंडियो, ने पछे मने बारे काढ़नो पड़ियो, सीडल में आज गंदियो। तो मैं कह दियो गंदियो। पछे मने ला कुतर मैं घालनी है, मैं ट्यूब भाळ्यो, ने दबा दब लक्यो लेने खाडो खुदा ढूक लियो। तो दबा दब खाडो खोदियो, दबा दब करीने। पछे वाटकी में लीधो मैं धूड़ो बारे, पछे देख लो कोई रियो लारे। पछे मैं खाडो खोदियो रो, पछे खाडो खोदियो ऊंडो, ने भै भाळ मारो मुंडो। पछे दोई प्यार घणो तो मैं देखियो कोनी, मैं दोई सारो अलग अलग कीधो रो। पछे आयो धके, मन लागे आज मारो वजन थोड़ो घटेला, अने जब वो कमाड़ा तो पलूटा जटेला। पछे आ शाम रा बना दी बढ़िया खीर, ने पछे वाटकी बने खीर पीधी। जाड़े आयो, जाड़े महाराज विद्या जी रो फोन आयो। जो पछे मूं मामा आला आयो, मामा आला आयो विद्या जी का आज हकरे हीरो बणाओ, हकरे हीरो तो नी बणाया, पछे हकरे कीड़े था बबर में, जो मैं बैंगन वगैरह में भेळा दबा दब खाधा अटे। पछे टगू भी हम बालती है। बाकी आपने मारा आज वीडियो पसंद आया वे तो लाइक, कमेंट और शेयर करजो और मारे यूट्यूब चैनल ने सब्सक्राइब करजो। ठीक है, धन्यवाद आपरो।